राम राम भाई, सब नै हाथ जोड़ के मेरी तरफ तै सब नै राम राम भाई। तो भाई सुनियो, आज कहाणी बहुत भाई प्रेरणादायक कहाणी सै भाई, सुनियो भाई सारी। तो भाई गाम में एक पंडित अर पंडिताणी रहा करदा। तो भाई वो पंडित भगवान भाई आस्था में बहुत ध्यान रख्या करदा। तो भाई वो भगवान की मूर्ति स्थापना अपने घर में कर राखी, उनकी सेवा पाणी करया करदा। तो भाई तड़के राम अर लक्ष्मण सीता तीनों बैठा राख्या अर उननै भाई तड़के उठ के नै बखत उठाया करदा, नुहाया करदा, धुआया करदा। भाई दोपहर तक उसका लाग्या रहंदा। अर पंडिताणी न्यू कहंदा, मैं इन्नै नुहाऊं धुआऊं सूं, तो इनके खातर भोग बणा दे। तो भाई वा पंडिताणी अपणे भोग बणा देंदी। अर भाई वा बाहर तै पकड़ा देंदी, न्यू कहंदी, ले भोग। भाई वो पंडित इतनी सेवा करया करदा, उननै सुआवंदा, नुहावंदा, खुआवंदा, तड़के ही रात नै सुआवंदा, दोपहर ताईं लाग के भाई उनकी खूब सेवा पाणी करया करदा। तो भाई पंडिताणी बस भोग भोग बणा के दिया करदी। तो वा पंडिताणी रोज बरड़ाया करदी, न्यू कहंदी, किधर हो सै भगवानां नै, क्यूँ लाग्यो रह्या करै सै के? काम धंधा करै नै, किमे तो घर में ऊँ ही टोटा सै, बोल सारा दिन किमे तो ऊँ ही कोनी, तेरा खाण नै दाणा कोनी, तो भगवानां नै पूजी जा सै। किमे सै वो थोड़ा बहुत उनका भोगां में अर रण में, नुहाण धुआणा में अर रण में, साबण तेलां में अर रण में पूरा कर दे सै। तो भगवानां नै क्यां ही साबण तेल की जरूरत थी भाई, बिरड़ बिरड़ करी जांदी वा सारा दिन। तो भाई एक दिन न्यू बोल्यो, मैं तन्नै एक काम सूपूं सूं, तू मेरा कर देगी के? न्यू बोली, हाँ बोल, कर दूंगी। बोले, कर देगी ना पक्की? बोले, हाँ कर दूंगी। तो बोले, मेरे साथ का जां सै भाई कितै घूमण खातर है, 2 दिन मैं भी जा आऊँ, जो मेरे भगवान की तू सेवा पाणी कर दे, तो भाई जो भगवान बैठा राखे सैं उनके। न्यू बोली, कर दूंगी, घूम्या पाछा तू न्यू कहेगा, मन्नै जाण कोनी दिया। चल जा, बोले, ठीक सै, कर दूंगी। बोले, पक्की कर देगी ना? बोले, हाँ, कर दूंगी। जो बोले, प्रण दे लिया ना, तो बोले, वो करूंगी, पक्का करूंगी। तो बोले, ठीक सै, तो मैं चल जाऊंगा। बोले, दाऊं करिए। बोले, ठीक सै, तो कह दी, मैं तन्नै दाऊं कर दूंगी। बेचारे नै कई बार डरदा डरदा ना भरवाई, जाण या कह दे, भगवान में इसकी भक्ति में ध्यान है कोनी, या किसकी वो करेगी। तो भाई वो चल्या गया। तो बोले, के के करणा, मन्नै न्यू बता जा। न्यू बोले, तड़के ही अन सुत्या अन उठा दिए, अर फेर अन नुहा दिए, अनका कपड़ा धो दिए, अर फेर बोले अन भाई बैठा दिए। रात नै फेर बोले अन खुआ प्या के, भोग का तन्नै बेरा है सै भाई, तू ही बणा के दे सै, वो भोग दे के अर अन सुआ दिए। बोले, ठीक सै, कर दूंगी, जा बोले, निफरा मुंह की। तो भाई चल्या गया। तो उसका न्यू रही पंडित का, देखी जागी, पंडिताणी तो कदे में भाई भगवान में अर रण में कदे आस्था कदे राखे कोनी, करेगी कि नहीं करेगी, देखी जागी भाई। वो तो छोड़ तो आया, कदे भाई ना करै वा। भाई उसनै के करी, अपणा तड़के उठी अर उठती रे भगवान नै लगा दी आवाज। बोले, उठ ले भगवान, उठ ले बोले। तो वो तो भाई भगवान था, क्यां नै उठै था, वो तो मूर्ति थी। और मूर्ति में भी आस्था थी भाई उनमें, कोनी उठ्या भाई। दूसरी फेर जाके न्यू बोली, उठ ल्यो इब भाई, उठण का टाइम हो गया, उठ ल्यो। फेर भी कोनी उठ्या। तीसरी फेर काम करण का लाग गई, फेर तीसरी फेर आई, बोल, इब ताईं कोनी उठ्या सो तम ही? बोल, तमनै मैं तीसरी आई सूं जगावण नै, अर मेरा पहली बोल काम नै वार हो रही, उठ ल्यो बोली। तो भाई भगवान नै न्यू बोली, दिखै सै, नहीं तो झाड़ू सै बोले मेरे हाथ में, एक क्यूक मारूंगी, खड़्या हो ल्यो फटाफट। तो भाई भगवान उठ लिया, उठ लिया तो उठ के नै रे नाम बूझ्या उनका, बोले, कुण कुण सो, थारा नाम बताओ। बोले, राम नै तो आपका नाम बता दिया, अर लक्ष्मण नै आपका नाम बता दिया, अर सीता नै आपका नाम बता दिया। तीनवां नाम बूझ लिया। बोले, न्यू करो, ए फलाणी फलाणी जगह कुआ सै, अर उड़ै जाके कुआ पर नहा आओ तम। न्यू बोल्या, ठीक सै, नहा आवांगा। कुआ बताया ही। बोले, ठीक सै, नहा आवांगा। अर ले बोले, ये बाल्टी ले जाओ और थारा डब्बा ले जाओ, नहा आओ, अर उड़ै ले जाके थारा कपड़ा धो लेइयो बोले, छेती छेती। बोले, ठीक सै। तो भाई ले जाके न भाई उड़ै बाल्टी दे दी, डब्बा दे दिया और नहा आया। अर उड़ै धो के कपड़ा सुखा आऊँ आपका। अर आऊँ जिद वा भोग त्यार राखै बणाई, उननै भोजन करवा दे अर फेर भाई उननै सुआ दे। तो भाई दो दिन हो गया न्यू यो ही काम करा अपणा, वा तो न्यू कह, तड़की सोण का टेम पर सुआ दे, उठण का टेम पर बोल मारै उठा दे, उठ ली वह, इसा कहणा मानै भाई उसका। तो भाई लिकड़ गया न्यू, दो दिन हो गया, दो दिन हो गया तो भगवान आया, वो पंडित आया, पंडित आके न्यू बोल्या, अफसोस कर रहा मन में कि बेरा ना पंडिताणी तो भाई इनकी करी सै अक नहीं करी, नुहा धुआई करी सै अक भाई भोग भाग दिया सै अक नहीं दिया सै, कि तू तो छोड़ के चल्या तो गया, के बूझ्या, बूझी बोले, हाँ पंडिताणी, भगवान ही किम तनै नुहा धुआई खुआ प्याई करी कि ना करी? न्यू बोली, करी क्यों कोनी? जो प्रण कह के दे के गया था उनकी पक्की सूं। बोली, मैं छोड़ूं कोनी। बोले, कर दी मैं, सारा काम कर दिया। बोले, क्यूकर करया? क्यूकर के करया? बोली, उन जब यो हुई थी बात थी वो बताई। बोले, तड़के मैं शुरू वाला दिन तो बोली थी, दो बोल मारी काम, एक बोल मारी की फेर काम करण चली गई, फेर बोल मारी की फेर काम करण चली गई। तीसरी फेर आई जिद भी बोली, सुत्या पड़्या। मन्नै बोली, दिखा सा झाड़ू, एक क्यों मारो, मन्नै खड़्या हो लिया फटाफट। तो बोली, खड़्या हो लिया, मन्नै हाथ में डब्बा अर पकड़ा दिया। अर नहा आया आप कुओं पर, अर कुओं पर नहा के आया जिद मन्नै इनका भोजन बणा दिया, भोजन खा लिया। बोली, आप करूँ था आपका काम, मन्नै तो बताई गई। बोली, मैं तो ढाल करी गया ये। बोली, पंडित भाई न्यू देख के सिर घूम गया। या बात तो जचण आली तो कोनी। पंडिताणी नै के करया? बोले, आपा करो था आपका काम है, मन्नै तो बस इनका भोजन बणाई दिया था, इननै सुत्या नै जगाया था, सोण की कही जिद ये सो गया और उठण की कही जिद ये उठ गया। बोले, अच्छा। तो भाई पंडित का वा बात हजम कोनी हुई, जड़ा वो कुओं पर नहावण गया तो उड़ै गए देखण में। तो भाई उड़ै जाके देख्यो जणे भाई आड़ै नहाया सै के। तो भाई वो डोल, जो बाल्टी थी नहावण की अर डब्बा था, वह सोना का हो रहा, उड़ै कपड़ा धो के उड़ै ही सुखाया आया करदा कुओं पर, वह भी सोना का हो रहा। वो बाल्टी भी घर नै लिया आया, डब्बा भी घर नै लिया आया। अर जो उनका कपड़ा धोई सुखा राख्या था, वह भी घर नै लिया आया, वह भी सोना का बण रहा। घर ही आ गया, घर ही आ गया तो भाई घर ही आके देखण लग गया, पंडिताणी नै बतावण लग गया। बोली, पंडिताणी, यो के? बोली, के? बोले, देख, मन्नै तो सारी उम्र एक भाई इसकी सेवा करी, तन्नै तो तेरा कहे तो अपन ना काम करे, सारा सौदा सोना का हो रहा सै। बोली, मन्नै कोनी बेरा, इन्नै आपका काम आपा करया सै। बोली, मैं तो कोनी, मैं तो इन्नै सोण की कही जिद ये सो गया, उठण की कही जिद ये उठ गया, इन्नै नहावण की कही जिद ये नहावण चल्या गया। बोली, मन्नै कोनी बेरा नै। तो बोली, तो सारा सौदा सोना का हो रहा सै। तो बोले, देख, मन्नै तो सारी उम्र इसनै इनकी सेवा पाणी करी, भगवाना की इतनी भगवान में आस्था राखी, अर या दो दिन में भगवाना नै तो भाई इतनी वो कर दी। हाँ, पर बोले, आंका सच्चा मन था भाई, आत्मा की साफ थी, जो न्यू कहा करें, आत्मा की साफ है, जो भाई उसकी भावना भगवाना नै सुण ली, भीतर की काली नहीं थी भाई वा। तो वो तो रात अर दिन उनकी सेवा करया करदा, अर वा भाई सेवा भी कोनी करया करदी। तो भाई भक्ति में इतनी शक्ति हो सै भाई, कोई जरूरी कोनी कि भगवान भाई मंदिर राम पूजे तो भगवान मिलै सै, भीतरले में भी भगवान सै। आड़ै राम का नाम सही लई जाओ, आड़ै भी भगवान सै। कोई जरूरी कोनी मंदिरां में धोक मारी जावां, फिर भीतरले में कालस भरी सै, उड़ै भगवान कोनी आवण। मन आत्मा में साफ हो दे भाई, उसका आत्मा का भीतरला साफ था, तो उसनै भगवान नै सब कुछ दे दिया। के तो वह भूखा मरया करदा, खाण नै दाणा नहीं था, सब क्यां का उननै सोना का बणा दिया, महल भी उनका सोना का बणा दिया, सब कुछ सोना का बणा दिया। तो भाई भगवान में आस्था राख्या करो, भक्ति में शक्ति सै। भीतरले आत्मा में भगवान हो जा है ना, उनका आपे भाई हमेशा में संपर्क हो जा है। तो भाई या थी मेरी कहाणी, पसंद आओ तो लाइक शेयर कर दिया करो, कमेंट करके बता दिया करो। एक बात तो सै भाई, कहाणी पूरी सुण लियो सो, पर ना तो लाइक करो अर ना सब्सक्राइब करो। के बात भाई, पैसा लागै सै? पैसा तो कोनी लागै। डबल टैप करके निशान लाइक कर दिया करो भाई। डबल टैप की जरूरत कोनी, डबल टैप बिना भी एक बार न्यू आंगली मार दिया करो, लाइक हो जाएगा। एक एक लाइक कीमती सै दे भाई, मैं इतनी मेहनत करूँ सूं, थोड़ी बहुत तो मेरे पर भी दया कर लिया करो। दे बूढ़ी लुगाई सूं। राम राम भाई।